अब महूँ बढ़िया एक्टिंग करे हंव। छत्तीसगढ़ में आए हस का? समझ गए? काबर के मोर तो दिल में हावे मयारू भौजी, तो बहुत अच्छा लगथे। लव स्टोरी गाना बहुत अच्छा लगा। लव स्टोरी गाना भैया बढ़िया। अच्छा लगा, बस दारू कमी है, मसाला का। के अमर कहानी, मया कैसे होथे, मया कैसा होथे। सर, ये कॉमेडी सबसे बेहतरीन है। कॉमेडी बेहतरीन। अच्छा लगिस, हीरोइन के एक्टिंग बहुत अच्छा, रियल लगिस हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो पिक्चर छूट गे हे अउ सीधा लोगन मन से ही बात करबो, आखिर का कुछ नवा हे पिक्चर मा, का कुछ नवा देखे बर मिलिस हे। गाना जैसन जोन हे सुपर डुपर हिट चलत हवे सोशल मीडिया मा। अब जो है सीधा लोगन मन से ही गोठ बात करबो कि पिक्चर आखिर का कुछ, कतना ओमन ला प्रभावित करिस हे, गाना जो है कतना नाचे बर मजबूर करिस हे। बात कर रही है, छत्तीसगढ़ में आए हस का? समझ गए? कैसे लगिस मोर फिल्म? तो संगवारी हो, आप मन देखत हो जोन हे पहला शो अभी निकल गे हे अउ लोगन मन से ही बात करबो कि कैसे लगिस दीदी फिल्म, कैसे लगिस? एक नंबर भैया। का का अच्छा लगिस हे? आयुष राज नायक, प्राची ठाकुर। हाँ दीदी, कैसे लगिस फिल्म? मस्त भैया। दाई, तहूँ देखे हस? हाँ। कैसे लगिस हे? बढ़िया लगिस हे, सबसे बढ़िया। अच्छा, चलो, चलो, तो अउ लोगन मन से बात करबो, कैसे लगिस फिल्म हा? दीदी मन सेल्फी लेवत हे, कैसे लगिस दीदी? अच्छा लगिस। गाना वाना कैसे लगिस हे? पिक्चर में काम करे। अच्छा, अच्छा, ठीक है। कैसे भैया, का कहना चाहू फिल्म में लेके? अच्छा। का अच्छा लगिस आप मन ला? पूरा गाना। फिल्म के कहानी, गाना, गाना, गाना। एक्शन, डायलॉग, प्रकाश अवस्थी, करण खान। सब ठीक। अच्छा। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन देखत हो, लोगन मन निकलत हे, ओकर मन से गोठ बात करे कोशिश करबो। तो का कहना चाहू भाई, फिल्म कैसे लगिस हे? एकदम मस्त है, लव स्टोरी एकदम मस्त। लव स्टोरी है। एकदम मस्त। लव स्टोरी अच्छा है। एकदम मस्त। भी अच्छा है, का बोले, अच्छे तो है। हाँ, अच्छा तो है, अच्छा तो है। चले, चले, चले। अब ये बढ़िया, बढ़िया भैया, बढ़िया, मस्त, बढ़िया। बहुत अच्छा है। भैया, कैसे पिक्चर है? बहुत अच्छा है। का अच्छा लगिस हे? गाना अच्छा लगिस हे, लव स्टोरी? हाँ, लव स्टोरी गाना बहुत अच्छा लगा। लव स्टोरी गाना भैया, बढ़िया। क्या कहना चाहेंगे? बढ़िया, पारिवारिक। पारिवारिक है। चलिए, चलिए, ठीक है। बिल्कुल, तो आप मन देखत हो। अब भैया कहना, कैसे पिक्चर है? पिक्चर बहुत बढ़िया है। कुछ कमी बताओ भैया, कुछ ऐसे। कमी तो ऐसा नहीं, कॉमेडी सबसे बेहतरीन है। कॉमेडी बेहतरीन है। चलिए, नया बात बताया भैया, कॉमेडी। संजय मानक कैसे लगे? अच्छा लगिस, अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस। तो आप मन देखत हो कि जोन हे निकलत हे हीरो मन हा, अउ छत्तीसगढ़ी सिनेमा के स्टार। बाद में बोल। पहले पब्लिक मन के ले लो, हमन मन के आराम से ले लो। चलिए, चलिए। तो आप मन देखत हो, हाँ भैया, कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छी फिल्म है, आयुष और उनका बहुत अच्छा काम है, फिल्म सुपर हिट है। पिक्चर प्यार मोहब्बत। बिल्कुल। एक नंबर पिक्चर। दादा, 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 दादा। मया के अमर कहानी, मया कैसे होथे, मया कैसा बरोबर रखथे। ये फिल्म ऐतिहासिक फिल्म और डायरेक्टर के कमाल, आखिरी तक, क्लाइमेक्स तक दर्शक मन ला बांध के रखे हे। बड़ा गर्व होथे एक मुंबई के डायरेक्टर छत्तीसगढ़ फिल्म ला फिल्मा के आज दर्शक के सामने लाए हो। मैं विनती करूं अपन दोस्त, अपन परिवार ला जरूर दिखाओ, बहुत अच्छी फिल्म है। एकर बर बोलता हूँ, मया के अमर कहानी हवे। मयारू भौजी के बाद ये दूसरा सुपरहिट फिल्म है। हाँ, मयारू भौजी के बाद दूसरा सुपरहिट। अच्छा। सही बोला, ठीक बोला था। तो आप मन सुने हो, दादाजी के कहना है कि फिल्म जोरदार जबरदस्त है। भैया, का कहना चाहू, भीड़ में हवन हमन हा? हाँ, बढ़िया जी, पिक्चर बढ़िया। हाँ, बढ़िया, ठीक। पूरा पैसा वसूल है? हाँ, पैसा वसूल है। अच्छा, तो बिल्कुल। बहुत अच्छा लगा, बस दारू कमी है, मसाला का। दारू कमी, मसाला कमी। दारू कमी। अउ कॉमेडी वॉमेडी कैसे? एक नंबर। तो आप मन देखा तो ये अउ ये, हाँ, कैसे लगिस आप मन ला? बहुत अच्छी लगी। का का अच्छा लगिस हे? गाना है, स्टोरी है, डायलॉग है, डायलॉग सब अच्छा है इसमें, कॉमेडी वगैरह सब अच्छा है। आयुष राज देखे हो आप मन हा, कैसे ओकर जो एक्टिंग है, हीरोइन जो है नया डेब्यू करा थे फिल्म में? अच्छा है। अच्छा है। चलिए, हाँ गुड़िया, का कहना चाहू? बहुत अच्छा है फिल्म, सब देख सकते हैं फिल्म, एकदम अच्छा। चलो, हाँ भाई, बताओ भाई, कैसे है फिल्म? बहुत ही शानदार फिल्म है, महूँ दिल वाला तहूँ दिल वाली। एमा हर जो डिपार्टमेंट है वो बहुत अच्छा है, और खास करके जो एमा लीड है आयुष भैया, ओकर बहुत अच्छा एक्टिंग है, और गाना भी सब सुपर हिट, तो आप मन सुनत ही हो। हीरोइन के बारे में का कहना चाहोगे? हीरोइन भी बहुत अच्छा है, डेब्यू करत है वो, लेकिन ओकर जो एक्टिंग है वो डेब्यू जैसे नहीं लगत है, एक्सप्रेशन वगैरह सब बहुत जोरदार है। मैं चाहता हूँ कि हर ऑडियंस आए और महूँ दिल वाला तहूँ दिल वाली ला देखे। बहुत बहुत धन्यवाद। तो ये आप मन लोगन मन से सुने हो आखिर फिल्म ला लेके का कुछ कहाथे। दीदी मन निकला, दीदी कैसे लगिस फिल्म? एक नंबर फिल्म। का का अच्छा लगिस दीदी आप मन ला? सब चीज। पिक्चर से कितना कुछ हट के अलग है पिक्चर ह? सब चीज अच्छा लगिस, हीरोइन के एक्टिंग बहुत अच्छा, रियल लगिस हे। हाँ, गाना भी एक से एक भरे हे, अच्छा लगिस। छत्तीसगढ़ी सिनेमा ला एक नवा हीरोइन मिल गे हे, तो आप मन सुनत हो। हाँ, कैसे लगिस आप? बहुत बढ़िया, बहुत अच्छा। अच्छा है जो बिल्कुल नहीं, सब कुछ बहुत अच्छा है। नहीं, नहीं, सब बहुत अच्छा है। करण खान, प्रकाश अवस्थी के जो अलग ही किरदार ये पिक्चर में नजर आथे। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। बिल्कुल, सब जन के कहना है बहुत बढ़िया। कैसे लगिस आप मन ला पिक्चर ह? बहुत बढ़िया। कैसे, का का अच्छा लगिस आप मन ला? कहानी है पिक्चर के, गाना है या तो डायलॉग है, कौन सा चीज आप मन ला सबसे ज्यादा प्रभावित करिस हे? सबो ही बढ़िया रहिस हे। बता, बता, सब बढ़िया रहिस हे। हाँ, हाँ। हीरो हीरोइन की बात करबो तो कितना कुछ आप मन ला प्रभावित करिस हे? हीरो हीरोइन मन तो प्रभावित ही करिस, अच्छा ही रहिस ओमन ह, गाना भी अच्छा रहिस हे और मूवी के जो रहिस वो भी अच्छा रहिस। गाना कौन सा सबसे ज्यादा अच्छा लगिस आप मन ला? पिंजरा, वही अच्छा लगा। हाँ। सेमर कांदा। हाँ। बिल्कुल, सतीश जैन सर निकलत हे, गोठ बात करबो ओखर मन से। लगातार जोन हे एक अच्छा सिनेमा हमन देखत हन। अब सर के ही थोड़ा सा व्यू ले लेथन। हाँ, बढ़िया, बढ़िया पिक्चर है भाई। जी। नीरज जी बहुत शानदार पिक्चर बनाए हैं, रॉकी दासवानी बढ़िया पिक्चर बनाए हैं। अब महूँ बढ़िया एक्टिंग करे हँव। प्रकाश अवस्थी, करण खान के एक अलग ही रूप हमन वो बढ़िया रूप देखा, उनकर ले अच्छा एक्टिंग मैं करे हँव। सही है, सही है। चल, मजाक अलग बात है, मजाक अलग बात है। बहुत सुंदर पिक्चर है। ये पिक्चर के सेकंड हाफ तो बहुत जबरदस्त, एकदम तूफान है। और पूरा नवा लड़का लड़की दोनों जन बहुत अच्छा काम करे, आयुष और प्राची बहुत बढ़िया, बहुत बढ़िया काम करे। और पूरा पिक्चर मजा आ गया, गाना भी सुपर हिट है सब गाना में। झन बोलो माँ बाप पार्ट 2 की अपडेट आप मन को? हाँ, अगले साल 30 अप्रैल के आवत है। दीक्षा जायसवाल फाइनल हो गई? हाँ, दीक्षा फाइनल हो गई। हीरो के नाम का कुछ है? अभी बताऊँ, जल्दी से बताऊँ। चलिए, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। तो आप मन सतीश सर के आप मन सुने हो का कुछ कहना है फिल्म ला लेके। छत्तीसगढ़ी सिनेमा में एक अलग ही फ्लेवर में, अलग ही लुक में जोन हे कहानी लेके आओ। Nice film, nice film. चलिए, तो देखा तो आप मन लोगन मन का छत्तीसगढ़ी के एक और कॉमेडियन। हाँ, बहुत बढ़िया पिक्चर है। ऐसे ऐसे हाउसफुल चली है। संजय महानंद की कॉमेडी अलग ही लेवल में नजर आवत है। लगा था, कॉमेडी किंग है वो। कॉमेडी किंग है। अरे, ये तो डायलॉग बन गया। हाँ, तो डायलॉग बन गए। अरे, क्या बात है, क्या बात है। रागनी कहाँ का? कमाल के फिल्म है भाई, शानदार कहानी, शानदार डायरेक्शन और संवाद भी, संगीत भी, गाना भी, खास करके गरिमा दिवाकर के जो गाना है, दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध भुला गे, उड़ा गे मोर चैना। बहुत बहुत बधाई पूरा टीम ला। बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत सुघर गाना ला आप मन ये जो है पिक्चर में पिरोय गे हे और बिल्कुल लगथे छत्तीसगढ़ी सिनेमा में। आज के जो माहौल, प्रीमियर के जो माहौल है, ओपनिंग जो है, येला देख के ऐसे लगथे कि पिक्चर भी शानदार बिजनेस करही और मोर बहुत बहुत शुभकामना है। और वाकई में अगर बिजनेस हो जाए, सब दर्शक मन आ जाए तो मजा आ जाही फिल्म इंडस्ट्री में। बिल्कुल, बिल्कुल मजा आ जाही। ये भीड़, ये माहौल, अभी क्राउड देख के लगथे, बिल्कुल जी, जी। मजा आही। जी, जी। अच्छा, हाँ। बहुत ही बढ़िया मूवी है, बहुत शानदार परफॉर्मेंस दिया है, हीरो हीरोइन दोनों ने बहुत अच्छा परफॉर्मेंस दिया है, कॉमेडी सीन भी बड़े अच्छे हैं फिल्म के, और साथ में निर्देशन जो पटकथा है बहुत बढ़िया है, मजबूत रही है। दर्शक हर समय बंधे रहते हैं, दर्शक हर समय देखने के लिए, बैठने के लिए रहते हैं कि दर्शक जो है अच्छे से आनंद लेते हैं फिल्म का। बहुत ही बढ़िया मूवी, बहुत ही शानदार। आयुष के चाचा है, ओखर से ही गोठ बात करबो। अनुपम सर, का कहना चाहो? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एक के बाद एक लगातार फिल्म आवत है, ये पिक्चर के क्राउड हमन देखत हन, एक नवा सुपरहिट फिल्म लेके आवत है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया एक्टिंग, एकदम ऐसे लगिस नहीं कि एकदम दोनों नया है और छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ी में पहली बार काम करत है इसने। बिल्कुल बहुत बढ़िया, स्टोरी बहुत बढ़िया, डायरेक्शन बहुत बढ़िया, और राखी दासवानी के तो कोई कहना ही नहीं है, हमेशा ओकर सब फिल्म बढ़िया रहिथे। तो आप मन सुने हो आयुष के चाचा के का कुछ कहना है, आयुष के मेहनत के बारे में बताइस, वो कैसे जोन है ये फिल्म ला लेके तैयारी में जूझे रहिथे। और आप मन देखा तो ये पूरा क्राउड जो है श्याम टाकीज में उमड़ गए है। की जो स्टोरी है वो यूजुअली स्टोरी से काफ़ी अलग है। छत्तीसगढ़ में शायद पहली ही इस टाइप की मूवी बनी है, तो स्टोरी लाइन काफ़ी अच्छी है मूवी की। और जंगल में शूट करना इतना इजी नहीं होता है, बट बहुत अच्छा शूट हुआ है, सिनेमैटोग्राफी बहुत अच्छी है, गाने बहुत अच्छे हैं, सारे तरह के गाने हैं मूवी में। आयुष की एक्टिंग के बारे में बात करेंगे, उनकी दूसरी फिल्म है, क्या कुछ नया देखे, क्या कुछ इसमें मतलब अनुभव है, क्या इम्प्रूवमेंट हुआ है? काफी इम्प्रूवमेंट हुआ है। अगर आप लोगों ने पहली मूवी देखी होगी और ये मूवी देखोगे तो काफी इम्प्रूवमेंट है। के गाना की बात करबो तो गाना एकदम बिल्कुल हम देखा, ज्यादा रील बना। हाँ। कतना कुछ नवा है, लोग सिनेमा हॉल में जब ये गाना चला तो कतना लोगन मन झूमे बर मजबूर हो गए। हाँ, पूरा मतलब एकदम क्राउड ऐसे हो गए कि इसके विसल बजत हे, ताली बजत हे, सब झन चिल्लात हे। सेमर काटा जेन 2 मिलियन प्लस हो गए हे। अउ दूसर गाना भी है जावत हस अकेला, अउ प्रेम सॉन्ग है जेन विरह गीत है। फिल्म में अलग-अलग फ्लेवर के गीत है और बहुत सुंदर पिक्चराइजेशन है, सेट हा घलो बहुत सुघर बने है और ओवरऑल एकदम एंटरटेनमेंट पैकेज है फिल्म। हाँ। प्रकाश अवस्थी, करण खान की बात करें तो ये फिल्म में अलग ही हट के नजर आए। अभी तक हम देखे ना अधिकतर मया करते हुए नजर आते हैं, लेकिन ये फिल्म में जो है एक विलेन की भूमिका में, एक पिता की भूमिका में है। हाँ। कतना कुछ नवा आप मन मतलब देखो अपने किरदार में? हाँ, बहुत नवापन है। अब तक जैसे हमन हीरो के कैरेक्टर में देखत रहेन, अब कैरेक्टर आर्टिस्ट के रूप में हमन देखत हन। तो ऐसे है कि जेन कलाकार है ओकर कोनो सीमा नहीं है, तो ओकर कलाकारी के एक नवा रंग हमन ला देखे बर मिलत हे एमा। आप मन की बात करो, वो अभी सेकंड जो फिल्म आए है मयारू भौजी पार्ट 2, वो भी बिल्कुल चला थे, हाँ। मतलब सुपर हिट फिल्म, बिल्कुल। मिल गई। आप मन के कब, आप मन के फिर से सिनेमा में एंट्री होही, छत्तीसगढ़ी सिनेमा में का कुछ नवा कभी फिल्म आप मन के कुछ अवइया है? काबर आप मन के जो चेहरा जो है अभी भी अंतस में राज करथे मयारू भौजी के। का बात है, बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहली तो मयारू भौजी जब आए रहिस हे तो वहू हिट रहिस हे, और अब मयारू भौजी 2 आ गए हे तो वहू बहुत सुपर डुपर हिट होवत हे। बहुत अच्छा लागत हे, काबर के मोर तो दिल में हावे मयारू भौजी, तो बहुत अच्छा लगथे। और कम बैक मैं कर चुके हों सतीश जैन जी के जेन फिल्म रहिस हे मोर छइयां भुइयां 2, ओमा मैं छोटे से भूमिका करे रहे हों। फिर मोला लव होगे फिल्म में छोटे से भूमिका करे हों, अउ एक दो ठन अउ फिल्म में काम करे हों, जेन फिल्म मन रिलीज नहीं होए हैं। फिर ऐसे है कि मैं पिक्चर के आगू में कम रहे हों, पाछू में ज्यादा रहे हों। बहुत सारा पिक्चर है, जैसे मया अउ लैला टिप टॉप अउ सतीश भैया के जितना पिक्चर है मैक्सिमम मैं डबिंग में करत रहे हों अउ करत हों, तो वैसे मैं फिल्म से जुड़े हों। संगवारी हो, आप मन देखे हो लोगन मन के आखिर का कुछ कहना है ये फिल्म ला लेके। आयुष राज वैद्य के ये दूसरा पिक्चर है, प्राची ठाकुर जोन है पिक्चर के जरिए डेब्यू करत हे। फिलहाल आप मन भी आओ, पिक्चर देखो, आप मन भी जोन है देखू तो बिल्कुल पैसा वसूल है। अभी बर अतनेच, मिलथन नवा नवा वीडियो के संग अउ नवा पिक्चर के अपडेट आप सब झन ला देवत रहिबो। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।